भइल बहुनवा मिथिला के जागल बा भाग हो राम भइल बहुनवा के जागल बा भाग हो राम भइल बहुनवा। मणिशंकर भैया की तरफ से हजारों रुपए के स्नेह आशीर्वाद बहुत बहुत स्वागत। हाय हाय वीरमणि भैया दूल्हा बन के आइल बानी राम के रूप कहतरी सब सखिया मिली मंगल गावे सब सखिया मिली हो सब सखिया मिली मंगल गावे सुर नर मुनि सुमन बरसावे सिया जी के जागल बा भाग हो सिया जी के जागल बा भाग हो राम बनले बहुनवा सिया जी के जागल बा भाग हो राम बनले बहुनवा बनले बहुनवा हो बनले बहुनवा बनले बहुनवा हो बनले बहुनवा मिथिला के जागल बा भाग हो राम भइल अभिषेक राय गोपाल भैया के बड़े लड़के हैं हजारों रुपए का आशीर्वाद। और वीरमणि राय जी के मामा जी की तरफ से 500 रुपया मामा जी गोल लगातानी जोरदार ताली बजा के स्वागत कर। आदरणीय बड़े भैया श्री अमित पांडे जी गोरखपुर से चल के आयल बनी भैया बैठे यह हमारे भोजपुरी आनंद में हमारी भैया बैठल बनी स्वागत बा तमाम हमनी के गार्जियन गोपाल राय जी जेकरा से हमने के सुन के सिखले बनी जाए आज वहाँ के बिटहा के शादी में हमने के उपस्थित भइल बनी भाग्यवान। अमित पांडे जी की तरफ से 500 रुपया का आशीर्वाद बहुत बहुत स्वागत बा। कार्तिक भैया कहतारी सगरो अयोध्या में गूंजे सहनाई सगरो अयोध्या में हाय सगरो अयोध्या में गूंजे सहनाई राजा दशरथ के रूप में कौन आज आए हैं मिथिला में हमारे श्री गोपाल राय जी आए हैं मणिशंकर भैया आए हैं बारात लेके राजा दशरथ के रूप में आए हैं अजय भैया आए। हरे चल राजा दशरथ बारात सजाई सगरो अयोध्या में गूंजे सहनाई चल राजा दशरथ बारात सजाई
मार्कंडे भैया गोड़ लागत हनी। जब भी हमने के बनारस आइला तो भैया के स्नेह आशीर्वाद रहेगा, गोड़ लागत हनी। श्री विनोद राय जी और श्री मार्कंडे राय जी की तरफ से 1001 रुपया के आशीर्वाद, जोरदार ताली बजा के स्वागत करते हैं। आदरणीय बड़का भैया बैठल बानी हमनी के। अरे सगरो अयोध्या में कुछ सहनाई, चले राजा दशरथ बारात सजाई। बाजेला बाजेला बाजे मृदंग झांझ हो, बाजेला मृदंग झांझ हो। राम भई लहटे जागल बहार हो, राम भई पहुनवा हो, भई पहुनवा हो, भई पहुनवा। लहटे जागल बहार हो, राम भई पहुनवा। हरे राम भइले आई एगो गीत और एकरा बाद आगे और कलाकार की एंट्री। एगो गीत सुर संग्राम में गौले रहे। आई भैया हो कि अरज गुल जोड़ी रहे, अरे गाए मालिका। जब बियाह हो जाला सुबेरे के नटी नावे गावे